छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना, जेन पाछू कई बछर ले छत्तीसगढ़ियावाद अउ महतारी भाषा छत्तीसगढ़ी के अस्मिता बर सक्रियता ले काम करत हे। गुरु घासीदास बाबा के जयंती अवसर म न्यायधानी बिलासपुर म छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना कति ले छत्तीसगढ़ी जागरूकता अउ सांस्कृतिक रैली के आयोजन करे गइस, जेकर उद्देश्य गांव-गांव म जाके लोगन ला अपन महतारी भाखा छत्तीसगढ़ी के प्रति जागरूक अउ छत्तीसगढ़ी के अस्मिता ला बचाए रखे बर लोगन ला प्रेरित करना हे। महिला क्रांति सेना के ये यात्रा बिलासपुर महामाया चौक ले प्रारंभ होइस, जेला बिलासपुर के महापौर रामशरण यादव ह हरा झंडा दे के रवाना करिस। बाबा गुरु घासीदास के जयंती अवसर म छत्तीसगढ़ी बर उदीम करइया महिला मन के रैली म महिला क्रांति सेना के पदाधिकारी, कार्यकर्ता मन संग छत्तीसगढ़ी प्रियजन मन के उत्साह देखे बर मिलिस। हमर संत, महान संत गुरु बाबा घासीदास जयंती के बेरा म छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना लगातार अपन भाषा म पढ़ाई लिखाई करवाए बर, संस्कृति के संरक्षण बर बुता करत हे। अउ वही सुरता म आज हमन गांव-गांव, पारा-पारा, नगर-नगर 7 साल ले अभियान ल चलात हन। त आज हमन बहनी भाई मन मिल के सब झन छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई शुरू करवाए बर ए उदिम करत हन। काबर के हमर जतका पुरखा हे, संत मन हे, ते मन अपन जतका काम बुता छत्तीसगढ़ी म करे रहिन हे, अउ पढ़ाई लिखाई नइ होए के कारण आज छत्तीसगढ़ी, आज आप ला कहूँ मेर चिन्हारी छत्तीसगढ़ी के नइ दिखत रहिस हे। ते हमर प्रयास के कारण आज छत्तीसगढ़िया आदमी जागत हे, सुते छत्तीसगढ़िया, अउ पढ़बो, लिखबो, बोलबो अउ जुरियाबो छत्तीसगढ़ म। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। खबर रैली निकालत हन, जे बिलासपुर महामाया चौक से रतनपुर तक जाही, जेमा आप मन के लखराम, बिजौर और बहतराई खमतराई होते हुए पहुंचना है। एकर सेती कि छत्तीसगढ़ हमर चिन्हारी हे, छत्तीसगढ़ी ह राजभाषा बन गे हे, वो स्थानीय भाषा भी हे, क्षेत्रीय भाषा भी हे। ओकर पश्चात में भी ओमा पढ़ाई लिखाई नहीं होवत हे बुनियादी पाँचवीं कक्षा तक के, जबकि कानून और संविधान सब कहत हे। ओकर कारण का हे कि सरकार चेत नहीं करत हे। काबर नहीं करत हे कि जनता म, छत्तीसगढ़िया मन भी चेतना नहीं हे अपन महतारी भाषा भुइयां के बारे म। एकर सेती जन जागरण करे बर हमन निकले हन। आज नहीं तो कल हमर महतारी भाषा छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी, भतरी, छत्तीसगढ़ को सब म पढ़ाई होहय। कोर्ट भी गए हवन और नवा शिक्षा नीति जो बने हे, तउनो म हवय। तो ये सरकार नहीं करही तो अगला सरकार करही, पर दबाव पड़ही। जनता जउन बात मानथे, ओकर वोट मिलथे, वही ला सरकार बना।